सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका बिहार में जातीय जनगणना कुछ दिन बाद करावल जाए। बिहार के 79 नगर निकाय में वार्ड के गठन के काम कल से शुरू कैल जाए। बिहार के नवनिर्वाचित 24 विधान परिषद के देवल गेल शपथ। आंध्र प्रदेश मंत्रिमंडल के पुनर्गठन कैल गेल, 25 मंत्री होलन शामिल। बोचहा में आज हो रहल है उपचुनाव। जेल एआईजी रूपक कुमार के कैकन ठेकाना पर मारल गेल छापा। पटना समेत 7 शहर में भेटायल प्लॉट। बैग से भेटायल 5.8 लाख रुपया नगद। देवघर रोपवे हादसा में हेलीकॉप्टर के सेफ्टी बेल्ट टूटे से एगो युवक के 900 फीट नीचे गिरे से हो गए दर्दनाक मौत। लोहा पुल चोरी मामला में एसडीओ और कनीय अभियंता के कैल गेल निलंबित। गुजरात के भरूच जिला स्थित रासायनिक कारखाना में विस्फोट होवे से 6 कर्मी के मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 47वां दिन है। रूस नया सैन्य कमांडर तैनात कैलक है। शहबाज शरीफ बनलन पाकिस्तान के नया प्रधानमंत्री। 174 सांसद के भेटायल है उनका समर्थन। नेशनल असेंबली से इस्तीफा दे सका हथन पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान। पाई बीघा के प्रखंड बनावे लेल लोग देलन धरना। एटीएम कार्ड एटीएम में फसल, खाता से उचक्का सभे उड़ौलन 61,000 रुपया। रोशनगंज स्थित कस्तूरबा गांधी आवासीय विद्यालय में मनावल गए कस्तूरबा जयंती। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में सनराइजर हैदराबाद गुजरात टाइटंस के 8 विकेट से हरा दिलक। दक्षिण अफ्रीका बांग्लादेश से जीतल दूसर का टेस्ट। इस तरह से दक्षिण अफ्रीका सीरीज 2-0 से जीत लेलक। विश्व हॉकी महिला जूनियर चैंपियन लेल भारत और इंग्लैंड के बीच हुए कांस्य लेल भिड़ंत। जहां तक मौसम का सवाल है, बेतिया बगहा में वज्रपात के साथे गिरल है जहां तहां पत्थर। बिहार के कैकन जगह पर हो सका है पानी। गर्मी भी बढ़ रहा है, गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क जरूर लगाते। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।